शहादत माने गवाही, शहादत माने गवाही, अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु इल्लल्लाहु वहदहु वहदहु ला शरीका लहु ला शरीका लहु وأشهد أن وأشهد أن محمدا محمدا عبده ورسوله عبده ورسوله तीसरा कलमा तमजीद, तीसरा कलमा तमजीद, तमजीद माने बुजुर्गी, तमजीद माने बुजुर्गी, सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाहु इल्लल्लाहु वल्लाहु अकबर वल्लाहु अकबर वला हौला वला हौला वला कुव्वता वला कुव्वता إلا بالله العلي العظيم إلا